आलोक बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नारायण बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारा मुखिया कैसा हो, आलोक भैया जैसा हो। आलोक बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमर गाँव बदलाव खोजता, नया मुखिया चुनाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता, नया मुखिया चुनाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता। केहू भइला नारायण जैसन, खड़ा बोले वाला मोर जैसन। ओइसन के स्वभाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता, नया मुखिया चुनाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता। हमारा मुखिया कैसा हो, आलोक भैया जैसा हो। आलोक बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमर गाँव बदलाव खोजता। लइका पुरनिया कहता सारा लोग हो, हमनी के युवा नेता हवे आलोक हो। ए भाई अब की नहीं के मुखिया बनावे के बा, मोहम्मदपुर से माला पहिरावे के बा। सभी मरता गरीब गुरुबा, तनी छाया खाती छाव खोजता। नया मुखिया चुनाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता, नया मुखिया चुनाव खोजता। हमर गाँव बदलाव खोजता। आलोक बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, नारायण बद्या जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमर गाँव बदलाव खोजता। लुटले बजे जे बाया बहिले जीतल, सब करे आस बाया लोग के पटी का। ए चाचा पंचायत में कुछ विकास ना भइल, जब से पहले नारायण कुछ खास ना भइल। मझधार में फसल नगरी, हेले खातिर भीम नाव खोजता।